लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। छत्तीसगढ़ सरकार विकास के भले ही दावा करत हे, फेर जमीनी हकीकत कुछ अउ ही बयां करत हे। अभी कई गांव के पुलिया रोड निर्माण नइ होए ले लोगन नहर म बांस बल्ली अउ ट्यूब ले बने पुलिया म जान जोखिम म डाल के पार करे बर मजबूर हे। दरअसल हमन बात करत हन बलौदाबाजार जिला के अंतर्गत बिलाईगढ़ ब्लॉक के अंतर्गत ग्राम अलीकुद ताल गांव के, जिहां आज भी ग्रामीण मन ला पार करे बर बांस बल्ली अउ ट्यूब के बने पुलिया म जान जोखिम म डाल के पुलिया ला पार करे ला पड़थे। आप मन ला बता दन कि ये जो ट्यूब अउ बांस के पुलिया बनाए गए हे, एमा थोड़ा भी चूक होए ले ग्रामीण जान भी जा सकत हे। उहें आसपास के ग्रामीण अउ अलीकुदम निवासी के मानिन त नाला म पुलिया नइ होए ले ट्यूब अउ बांस ले स्कूली लइका अउ साग सब्जी बेचइया व्यापारी मन खरीदी बिक्री करे बर इही रद्दा ले आना जाना करथे अउ वजनदार सामान ले पानी म बूड़े डर भी बने रहिथे। ग्रामीण मन बताइन कि नाला म पुलिया निर्माण बर शासन ले कई बार गुहार लगाए गे, कोनो प्रतिक्रिया देखे बर नइ मिलत हे। संगे संग एहू बताइन कि जनप्रतिनिधि अउ अधिकारी मन करा भी पुलिया निर्माण बर मांग करे जा चुके हे, फेर ओमन सिर्फ देखथे अउ पुलिया बनवाए के आश्वासन देके चल देथे, जेकर ले भारी परेशानी के सामना करे ल पड़थे। अब ग्रामीण मन न्यूज़ 36 चैनल के माध्यम ले शासन ले पुलिया निर्माण के मांग करे हे। अब देखे वाला बात ये होही कि शासन प्रशासन कब तक पुलिया के निर्माण करा पाथे। तो संगवारी हो, जय जोहार। अउ आज हमर न्यूज़ 36 की टीम हर मौजूद है बिलाईगढ़ ब्लॉक अंतर्गत अलीकुद। बता दंव, ये गांव ला ताल गांव के नाम से भी जाना जाता है। अब ये गांव में जो है आना जाना, जो ये आए जाए बर जो निर्माण जो होना रहिसे, नहीं हो पाए है। और अभी तक शासन ने पुलिया निर्माण पर कोई प्रयास नहीं करत है, जेकर मद्देनजर यहाँ के जो ग्रामीण है, ओमन देख सकत हो यहाँ पर बांस के ट्यूब, बांस बल्ली के माध्यम से जो है यहाँ पर अपन एक जुगाड़ बनाए हुए, जेकर से आवा जावा मतलब के हो सके। मैं आप लोग बता दूं, ये मा आए जाए बर ग्रामीण मन ला काफी परेशानी के सामना करे ल भी पड़थे। और फिर यहाँ जो है व्यापारी है, चाहे जतका स्कूली लइका है, ये सब मन भी इही पुलिया ले आथे। अब अभी एकर संबंध में यहाँ के जो व्यापारी है, जो मन अपन सब्जी बेचे बर बाजार जावत है, गोठ बात करबो, जानबो कि कब से ये परेशानी बने हुए और कतका परेशानी के मतलब सामना करे ल पड़थे। बात करते हैं ग्रामीण से। अच्छा, का नाम है अपन के? शिव कुमार पटेल। अच्छा, कहाँ जाता हो आप? भड़गांव बाजार। अच्छा, आप मन व्यापारी हो? हाँ। अच्छा, ये यहाँ जो पुल की समस्या जो बने हुए है, ये समस्या कब से? जब से बसंतपुर बैराज बने तब से। अच्छा, एकर से पहले यहाँ प्रकार के समस्या आते रहिस? हाँ, भी रहा है समस्या। अच्छा, ये जो पुलिया जो यहाँ जो समस्या बने हुए है, ये मा अभी जो बांस बल्ली के माध्यम से बनाए गए, ये मा आए जाए मा का आप मन डर भय बने रहथे? बहुत डर है, गिरे का डर है नदी में भी, गड्ढा भी है। अच्छा, तो यहाँ जो है अभी ये जो समस्या बने हुए, एला लेकर के प्रशासन के पास या फिर गांव के सरपंच के पास कोनो प्रकार कोई शिकायत वगैरह, कुछ आवेदन वगैरह दिए रहा? हाँ, शिकायत किए थे। हाँ। लोक सुराज में भी एक बार आवेदन दिया था। बिल्कुल। पूरा गांव वाले के पास सिग्नेचर करवाए थे। हाँ। फिर उसका कोई समाधान अभी हमारे बीच जो है व्यापारी भाई, यहाँ जो है समस्या जो है पिछले कई वर्ष से बने हुए है और यहाँ जो है अगर शिकायत भी करे जा चुकी है, बावजूद अभी तक कोई पुलिया बनाए बर प्रयास नहीं करे गए हैं। तो अभी जो है जो समस्या बने है कि बता दिए कि जान जोखिम में डाल कर भी जो ग्रामीण है, व्यापारी संघ है, मतलब आना जाना करे पड़ता है। और एक बार और कुछ जानकारी ले लेते हैं यहाँ की जो व्यापारी संघ है, जो ग्रामीण है, मतलब पूछताछ करते हैं कि परेशानी का सामना करे पड़ता है। अच्छा, यहाँ जो पुलिया जो बने हैं, यहाँ पर क्या कुछ परेशानी का सामना आप लोग करनी पड़ती है? ये बहुत परेशानी होती है, आना जाना। हाँ। एकदम। और ये जो परेशानी के सामना करना पड़ता है, ये कब से बने हुए है? जो परेशानी है, कब से बने हुए हैं? वो 4-5 साल हो गए। 4-5 साल हो गए। अच्छा, ये मा जो पानी भरत है अभी वर्तमान की स्थिति में, ये पानी कब से भर, ऐसे में भरत है पानी है, एकर जाने। ये डैम से भरत है। अच्छा। यहाँ डीलर। अच्छा, अभी आप मन कहाँ जावत हो? भड़गांव बाजार। अच्छा, का नाम है आपका? अजय। तो अभी हमारे बीच ग्रामीण बताइस कि जो है एमन भड़गांव बाजार आज थे अपन साग भाजी बेचे बर, और यही पुलिया ले मतलब ही जाना पड़ा था, जेकर से मतलब परेशानी के सामना करे पड़ा, कहीं ना कहीं मतलब डर बने हुए है। और तो हमर यहाँ के जो है व्यापारी मन से ही बात करबो कि ये पानी लेकर के का कुछ मतलब परेशानी मतलब सामना करे ला पड़त हे पुलिया लेकर के। चलो, बात करथन अभी। कैलाश। कहाँ के हो अपन? तालगांव। अच्छा, अच्छा। अभी आप मन कहाँ जावत हो? यहाँ। अच्छा, ये यहाँ पुलिया लेकर के का कुछ परेशानी का आप मन सामना करे ला पड़त हे? पुलिया तो आए रही, लेकिन ना बने का अभी कोई संभावना नहीं है। हाँ। एला हमन जब बनावा का कहत हन। अच्छा, ये मा ये जो पानी भरे हुए है, पानी कहाँ के पानी है, कैसे भरत है? जो बैराज बना है ना सलिया घाट में, हाँ। वहाँ से पानी भरा है तो इधर आया है। अच्छा। तो परेशानी है पुलिया वाली, ये परेशानी कब से बने हुए है? यह 5-6 साल हो गए बने हुए हैं इसे। अच्छा, तो अभी यहाँ जो पुलिया लेकर जो परेशानी है, एला पुलिया निर्माण बर जो है सरपंच सबके पास या फिर कहीं अपन एकर सूचना दिया रहा होगा? सूचना बहुत दे है, लेकिन अब वो बना, अब वो कहते लेकिन नहीं बनाए। का नाम है अपन के? कैलाश। अच्छा, तो अभी हमारे बीच व्यापारी कैलाश भाई कि यहाँ जो है पुलिया निर्माण बर जो है कई प्रकार के जा चुके, सूचना दिए जा चुके के बावजूद अभी तक निर्माण लेकर के संज्ञान में नहीं लिए जाते। अब यहाँ एक बात हुई कि आखिर कब तक पुलिया के निर्माण करे जाथे और ग्रामीण मन ला कब ये जो समस्या है, एकर निराकरण मिल पाथे। अब एकर संबंध में और जो है यहाँ जो अभी ऑलरेडी जो पुलिया बनाए गए, एकर देख रेख करैया जो हवे, वो बातचीत करबो और जानबो कि एमा जो है, माने कब से ये जो परेशानी बने हुए, का का मामला बन सामने। तो अभी हमन जो है ये जो पुलिया भी तरह से ट्यूब के माध्यम से एकर जो रखवारी करोइया है, ओकर से बातचीत करबो। और मतलब का का एमा जो है परेशानी के सामना करे पड़थे और का का एमा समस्या आथे, ये जो पुलिया में का कुछ समस्या आथे, एकर बारे में भी जानबो हमन। अच्छा, का नाम है अपन के? रोहित पटेल मोर नाम। कौन नाम? अपन अलीकुद के, जेला तालगांव भी कहथे। अच्छा, अच्छा। ये जो आप मन बांस बड़ी ट्यूब करके जो ये पुलिया बनाए हुआ हो, तो एमा का देख रेख में का कुछ आप मन हाँ, एमा देखे कि अब अंदर में ट्यूब लगे हे और बांस के जोन डाथे हन, और अंदर में ट्यूब लगे, पंचर भी हो जाथे या हवा भी खुल जाथे, तो देखे बर लागथे, बनाए बर लागथे। तो आप जनहित के जो काम करत हव, ओला करे कुछ कहना चाहो? हाँ, परेशानी के देखते हुए अब एला करे हन, तो चाहत हन कि जल्द से जल्द एमा पुल के निर्माण हो और आवागमन सुविधा से हमन ला लाभ मिले। तो अभी जो है एकरा जो पुलिया निर्माण ला लेकर के जो अपन फेस करे पड़त हे, एला लेकर के कहीं अपन सूचना वगैरह कुछ शिकायत वगैरह कुछ करे रहे? हाँ, यहाँ तक कि शासन तक तो गुहार चल दे हे और ओमा के जोन प्रतिनिधि वगैरह है, अधिकारी है, और जानकारी ले गिस, लेकिन अभी तक कुछ प्रतिक्रिया नहीं होए हे। अभी हमारे बीच पटेल जो ये जो ऑलरेडी जो पुलिया बनाए गए है, एकर जो रखवारी करथे, वो हमारे कि पुलिया एमा जो आवागमन ला लेकर के जो परेशानी बने हुए, एला देखते हुए ही वो जो निर्माण ला करे हुए है। और ये हम आप लोग बता दें, ट्यूब और बांस बल्ली के माध्यम से ही ये जो पुलिया गए है। और समस्या अतका बढ़ गई से जेकर कारण ये अपन होकर के जो व्यवस्था, ये जो पहला बनाए है, जेमा जो है अब बताइस हे कि ट्यूब में हवा वगैरह चेक करे पड़थे पूरा, मतलब कर बने रहिथे कि पंचर झन हो जाए करके। तो ये सारा चीज ल देखते हुए मन जो है शासन के पास जो है गुहार लगाए है, बावजूद अभी तक कोनो प्रकार के कोई प्रयास नहीं करे गए है बनाने लेकर के। अतका भी बता दें कि अधिकारी मन जो है जांच में आए रहिस हे, देखिस भी है, निरीक्षण करिस भी है, बावजूद अभी जो है निर्माण ला लेकर कोनो प्रकार के प्रयास नहीं करे गए हैं। अब देखे वाली बात होही कि आखिर कब तक ये पुलिया के निर्माण हो पाथे। मैं संदीप, कैमरामैन कमलेश पटेल के साथ।